बात हमने सन के इहे बावे आ एगो भजन बावे यही पर कि देखी उनकर माई कितना तपस्या से उनकरा के जन्म कर्म देहली या कितना अपना माई के दुख देता रहन। जे करे पैसरा कईने ओहो निराश हो कईले जे करे पैसरा कईने ओहो निराश हो कईले किया हो गुरु हो पुरान बहन है कौन कुमारी राजकुमारी। चले हमारे राजकुमार दीदी के तरफ से बड़ा बढ़िया आशीर्वाद मिलल। महादेव दया करते रहे के साथ यहाँ के कीर्तन भजन करते रहे 3 गो सूत्र के आदेश पर चलत रही। का नाम है भैया राव जनार्दन गुरु भाई तन हेने खड़ा हो जाए तन केवड़ा के सामने होके। जनार्दन गुरु भाई के तरफ से बड़ा बढ़िया हमने के आशीर्वाद मिलल। हम चाहब कि महादेव के दया होखो आके यहाँ के इतना बढ़िया में आशीर्वाद देते रही कि हमने के कीर्तन भजन और महादेव के कीर्तन भजन यहाँ के करत रही। आज सुंदर भी 3 गो सूत्र के आदेश पर चर्चा भजन यहाँ के लागू। हे महादेव दया करिए। किया हो गुरु हो बाबू से ना बोल ले हो रा उनकर माई कितना तपस्या से उनका के जन्म कर्म देहली। 9 महीना दिन अपना कोख में पलली और 9 महीना के बाद गर्भ से निकलली। तो वही पर एगो भजन बावे अपने तसोखल खैली बाबुआ के दूधा भात खियाली। बाबू एगो रहलान कितना छोट दिले बड़ान कितना निराश होके कहतरी कैसे कहतरी अपने तभुइया सुतनी बबुआ के पालना बनवानी किया हो गुरुजी हो बबुआ मुहा से ना बोल हो राम
पोसले बाड़ी या कितना दुख से उनकरा के जन्म भी देहली, लेकिन बबुआ तनी बात न खन सुनत आ कैसे उ कहत रहन, कैसे निराश करत रहन। अपने तो फाटल तननी बबुआ के नाया पेन्हावनी, या हो गुरुजी बबुआ मुखा से ना बोले होरा। किया हो गुरुजी बबुआ मुखा से ना बोले होरा। गुरुजी हमने कितना दया दिले बनी आ कैसे कहतनी लो हमनी के दया कैले बनी।